सुन तारे छोटको, हमनी के दुल्हन के मर्द कमाता नहीं आ उहले ही कमाई से छोटको गुलछाड़ा उड़ावता नहीं। ई तरह वो सही कहतनी, हमहू ढेर दिन से देखतनी। लागत है कि अब उनका के अलग करे के पड़ी, तब उनका बुझाए कि कमाए में कितना मेहनत लागता। हाँ ये तो तू सही कहता। चलिए वहाँ लोग से बतियावल जाओ। भाई दोनों जन इतना तेजी में आवतारू लगी कौन लॉटरी लगल बा का? लॉटरी तो कोनो नहीं लागल, लेकिन एगो बात बा। बोला लोगिन का बात बा? रउआ लोग कमाता नहीं लोग, छोटको खाली गुलछाड़ा उड़ावता ना रोले कमाई से। हम तो कम के अलग कर देवे के। हाँ बड़ी निमन कहतारू, 4 दिन अइले भइल ना लगलो ज्ञान देवे। हमनी कमाता इंसान, हमनी के छोट भाई गुलछाड़ा उड़ावता तो हनी का दिक्कत होता? लगल लोग अभी से घर तोड़े। वाह भाभी वाह, का बात बा। लोग तो कहेला कि भाभी माई समान होली। रोलिन माई ना, रोलिन कसाई बनी लोगिन। रउआ लोगिन आवते ही भाई भाई कलक करे में लाग गई लोगिन। रउआ लोगिन से ई उम्मीद ना रखो।